बरोबर चुले पर बेसन मार असो गप्प। ए, पियेवाळे सांभळ तो, पियेवाळे फायदो। पियेवाळे काढायची नाही। ए, सांभळ। हा। पियेवाळे फायदो कुठून सांभळला? सांभळ। पियेवाळे तीन फायदो। तीन। का? हा। पिले ताणी घरे नाही तो घरे कनाई चोरी वेनी। वेनी। वर घरे चोरी करेन कोई आणि का? सारी रात भर, भर। सारी रात उसो आहे नी तो चोरी कते दिवस। आता वजे को? हा। पिमेलो जण मनक्या काय आयुष्य मरेनी। मरेनी। पण भगवान मोत लगो कोणती वर। रोडे पर पडगो तो? कत्ती कानी पुढे वो। वर आयुष्य वर हातेन देवे। खेटरा मा कानी पुढे मरेनी। अरे वजे को आता? ए, वजे बात। हा। पियो। बाई घोडे घालून दारू कापू। रोडे पर पडगो तो काय करणार? ए, ए, ए। बाई, माटी आता याडी, ए, मारो वाटी माटी आये या। कन पचरो चुले पर टांगरे तवा घालन, गोरे मेले दारू पिऊस। आय माटी चमकते दारू। ए, पांडू चव्हाण मारो भाविक मित्र देख, तिसरी बाई दिवस सांभळ, ए, भुजरी। माटी चमकेनी। भजन बोले वाली तू। ए, बाई केरी चा, तू मले काही ले जायची रे कचा। अबे बाई को ले जायचा, आपण केरचा। आज रात रोयाची। सांभळ या। नाही रो, सांभळ या, आपण माटी काही गेलो सांभळवा। सांभळ। चोरी तो ना वळाना ले जाऊ चुया। ए चार पाच बेटा जनाऊ चुया। सांभळ। भजन बोले वाली। सांभळ, वो मारो धणी चा। तारो धणी। पण तू मारे पे। मार गोंडी तू। तारो धणी में तारो गोंडी। हा, मार गोंडी तू, मोर धणी तू, इधर मार, मार, जान दे मार, हा, मार जान। मार बुलबुल। ए मेरी लैला। आणि थोडा केरो सांभळ बाई, काही काही प्रश्न किती प्रश्न श्याम धांदा। हा। हा, बेटे ते ज्ञान बी कळलो जाव। देवणो। अरे ठालपाल डोकरी देव धोकरी कचा। ठालपाल डोकरी देव न धोकरू भजन सांभळवा। वाचन, वाचन। बाई काही केरी छ। हा। एवढी उत्तानपादन प्रियव्रत राजा छ। हा। आपण ये मार्गेर बी जावा न वो मार्गेर बी जावा। का वात केरो होतो ना? सांभळ। हा। जना केरो छ। काही केरो। एवढी उत्तानपाद राजा ती मी पहिलो होतो की प्रियव्रत राजा। हा। काही केरो छ। जना की प्रियव्रत राजा विचार करतानी निकळागो, ये संसारेरे माई काही पडो छ। मन कलागो, ई संसार चैनी त्याग करतानी भगवान ओरो नामेरो कलागो ध्यान लगाऊं चुकन चलो जावच जना काही करच। गोरा लागे रे भोले सोनेरा। जना एवढी प्रियव्रत राजा विचार करे लागो। हा। मारो बाप तो कलागो मनु आज के वनाश्रमेन चलो गो छा, राजवाडो कु करे छा। कु करे। मारो भाई उत्तानपाद वजी नाणक्या छा। हा। म भगवानेर ध्यानेन जाऊं चुक जना ब्रह्मान कछा। मानव रे मारी बात ना। माटी शान हाई छे, गोविंद चव्हाण देख मारा भाविक 20 रुपया कलाकार, धन्यवाद सर। हा। माटी फातर माटी, फाट गावडी। चमकदार घोडे, घोडे। माई छेनी, येर कन सब फुरली, छेई माई गोली। सामळ, आजी माटी केरो छ। नवरंग रिसियाऊं तोन चोरिया, अब मारू आई बंदूकेरी गोलिया। नवरंग रिसियाऊं आई। असी नया भजन पाणी, मार घाघरेम जपे वाळो, ये काई छेनी, पी वाळो, भेवड्या ये भजन कतरा दाड़ सांभळतो भिया तो। ठीक छे, तमार भजन घणो ठीक लाग रो छे, पब्लिक। ये बात पण भुला जारी ती का तार गडबडे माई। जल्दी 9 महिना 9 दाड़े माई का जल्दी निघ जाय तो। कोनी? सांभळ बात। हा। एवढी एक दाड़ काई वेगो महाराज? हा? की पार्वता नामे जो छोरी की 9 दाड़े रो जो की एक एक घाल मेली। पण पतिव्रता रो जो की एक ई करमेली, जो की व्रता करमेली। हा। पतिरो व्रता करमेली जना काई किदी, 9 दाड़ वेगे जेरे बाद। हा। व्रता छोड़ाये रे सारू छोरी काई करच छा। जना की जो की अबे भी माटी रो जो की विटो बाई खावच, कसे सारू खावच, कुछ बात सही। जना की 9 दाड़े रो वरो जो की व्रता वेगो छे, हा। जना से देवी देवता लोकुन बलान खाणो घालच, खाणो घालाव जरे पर से देव लोक खालच। पण जना शिव भगवान खान छोड़ मेले, थाळी माई अन्न छ काई करन, पार्वता वंदो तो छोड़ाय जाव तो अन्न रेनी, जना शिव भगवान गल जाव छे, शिव भगवान रे जाव। वनार की शिव भगवान रे वो गल जाव छे। हा। जना वरो थोड़ो जो की शरीर पर जो की 16 शृंगार बाई रो डगर जाव छा। धूमावती कर वरो नाम पड़त, वरो चरित्र में जाय छा। नवा रंगेरी सिडाऊ तोन चुनरिया। या बा मारू काई बंदूकेरी गोलिया। रंगेरी सिडाऊ तोन। सांभळ एवढी वात। सांभळ। जना की पार्वता धूमावती अवतार ले मेली छा। हा। अबे जी बाई पूछू छू, सांभळ। सांभळ। काई कारण गळे मा घाली मुंडी? हा, सांभळ। सांभळ। बाई मनक्यान माटी पर शक करेरो कनाती आयो? कनाती आयो छ? माटी कतराई नेकीती राबकानी, कतराई नेकीती आवकानी घरेन। याडी आहे। कोई बाई मनक्या शक का करच? शकेर इलाज कत छ न वरो डॉक्टर कुण छ वोन लायस कर। याडी आहे। हिरव्या। आओ। काई किची? याडी आहे। म कर कर मररी केला बा। एरो खप्पण जादा पिले तने चलारो कल्ला बा। ए। ए, वदी सांभळ, वदी बाई का, आंगडी बाई वात की सांभळ। कलागो तू धर्मराज रे तो बाई कलागो पग का पकड़ो तो? का पकड़ो तो? वाटेर वात छ। का पकड़ो तो पग? कधी? चाले राणा आधी एक पुराण चाले वाला चाल। सांभळ करतानी भजन केलं छा। ए, अन काई कचा? सांभळ भिया। हा, अन चालेल। काई कचा मन कलागो, मार फेट्या माई मुंडी घालो। हा। मार फेट्या माई बेसे वाळो। ए, मन सोयेन घालीची खटिया। अब चिरेती फाडू फेटिया। मन सोयेन घालीची आई राम राम दोई भाई वेते। सांभळ। हा। ए, सानू महाराज सांभळ, आज नया वाते करेचा। येच करेचा। ಒಂದು ತಲೆಯವನು ಮಾನವ. ಒಂದು ತಲೆಯವನು. ಒಂದು ತಲೆಯವನು ಮಾನವ, ಎರಡು ತಲೆಯವನು ಅಗ್ನಿದೇವ, ಮೂರು ತಲೆಯವನು, ನಾಲ್ಕು ತಲೆಯವನು ಬ್ರಹ್ಮ, ಐದು ತಲೆಯವನು ಶಿವಶಂಕರ, ಆರು ತಲೆಯವನು ಷಣ್ಮುಖ, ಏಳು ತಲೆಯವನು ಅಷ್ಟದಿಕ್ಪಾಲಕ, ಎಂಟು ತಲೆಯವನು ಅಷ್ಟದಿಕ್ಪಾಲಕ, ಒಂಬತ್ತು ತಲೆಯವನು ಜೋಕಿ ನವಗ್ರಹ, 10 ತಲೆಯವನು ರಾವಣ, 500 ತಲೆಯವನು, 100 ತಲೆಯವನು ಶತಕಂಠ ರಾವಣ, 500 ತಲೆಯವನು ಐರಾವಣ ಮೈರಾವಣ, 1000 ತಲೆಯವನು ಕಾರ್ತಿವೀರ್ಯ ಅರ್ಜುನ. अतरी मुंडी छे बाटे। ए, माटी तार मुंडी ते कानी। ए, भुंडी। ए, भुंडी। ए, ए, ई पहिला पकड तुला। ए, साहेब। पाणी पाणी पडे जोरदार, अब ते गाणं लागे मजेदार। पाणी पाणी पडे जोरदार, अब ते गाणं लागे मजेदार। तसे ब्रेक लगाडता गाडी। जना। हा। एक वेळा जो की महाभारत रे युद्ध चालरो तो। चालरो तो। युद्ध चालरो जना पांडव जातानी की मंदोदरीन केला। हा। ए मंदोदरी। ए। आज कलागो कुरुक्षेत्र रे माई युद्ध चाले वाळो छ, तारे कन्या कतरा सैना छ? ओतरा दगदगरा मंदोदरी पूछछ। हा। कलागो तमारे कन्या कतरा अक्षौहिणी सेना छ कछ जना। हमार कन्या कलागो 18 अक्षौहिणी सेना छ कतरा कछ वेंडो। 18 अक्षौहिणी सेना बरे मारे जो की रावणेर कलागो सेवा करते ते, तो वो सेना कतरा वे लेका घाल कछ। तो रावणेर सेना कतरा वे ते केवाळी छ। कनी ए? ए फुगणी भजन बोले रे रसिकानी। ए फुगणी भजन बोले रे रसिकानी। भजन चालूच केन बोलरो छु म। हा। तम काय, तम जर केरी हो, हा। महाराज, ए बापू, तार नाम काय? धजे। हा। हा, धजे, धजे भिया। वातेर वात चाली के भजन काढरो छु। तू काय बी क, मन काई मालूम छे। हा। दुनिया बी क। मार मालेन म कूछु। हा। मार जानूस, मार लवर्स, मार सोनू, ए मेरी बुलबुल। हा। काई तू काय हात मार घालू खेळू करो, काय ट्रोळी मळी माई। ए, हा, ए, बात दा, छोरी बात। हा? भजन काई केरो सांभळ। हा। बाई अगर लाडे तो मार हातेम हात देन करमेलो छु मा। हात देन कीदो। कोण? ययाती राजा, शुक्राचार्य छोरी देवयानी जना की वावडी पण मेली ती। ओन भार काढो जना ती म ओती वाया किदो छु, छोडो कोनती वाला। अब देखे मारो हात, तोर देरू जुमार साथ। वावडी पण छोरी रे, वावडी पण छोरी रे। इधर साइड। अब देखे मारो हात, तोर देरू जुमार साथ। सांभळ, माटी कतकत मोटो छा। कतकत मोटो छा। काई का वचन देमेलो तो मारो बाप दशरथ राजा। ओरे सारू 14 वर्ष वनवानेन गो, वो भातर छु मा। ए माटी भातर छा। बापेर वचन, मायेर वचन निर्णु न करताणीन, मार बापेर वचन न फेल वेदेणु करताणीन, मायेर आज्ञे सारू 14 वर्ष वनवासेन गो, भातर छा। रूपाली टाबरा टुली तू खाली। एक काळो घाली गोली, एक कैकी। काळो घाली गोली। काई कथा? तारी भेन कहन वडा। अरे लंगन लुगड्या घाला। भजन काई केरो छ, ई छोरी घण वडाळ छ रे, मारे लंकान लुडी लगाई छ। लगाडी छ, लगाडी छ। काई वासु यारी। सांभळ, महाभारत वेचतो ये छोरी ती। ये तो। रामायण वेचतो ये छोरी ती। हा। मारो सोनेरो लंका वाला की बनी ई छोरी छा। काळो कत लगाडो तो काळो तो। रेडी। अरे माटी दारू पियाळो भेवडिया कोच होता मैं, ए वडाळो सारी मलक अंगार लगाड ना। 80,000 वेती माता रे। सांभळ, 80,000 मारी तांडरी वेती, 1 लाख बेट बेटा वेते, 1.25 लाख नाती पोत वेते। पण असो भादर छु मा। तार वतानी है। 80,000 तांडरी वेते, सांभळ होळी। ए, उंदी खोपड़ी। ए, गोरी, सांभळ। 80,000 मारी तांडरी वेती, 1 लाख बेट बेटा वेते, 16 लाख, 16, 16.25 जा, मार नाती पोत वेते। माटी रोच। माटी रोच। ए, कते दिलाई? तातू जुळली ती। अबे, ए, सांभळ। सांभळ। ए, शाणू महाराज। मारुती कारण केरो छु, हा? काई केरो? हा, तो उभा मारुती कोनी का, मारुती छोरी का? मारुती छोरी केरो रे। ई मारुती, माती गावत आती। ए, मार सांगणे केरो छु, सांगणे। म काई केरो छु, अतरा काई बोली दी, जो बोली दी, जो छोड़ दे रे। छोड़ दे, इसे छोड़ दे। आची आची बोले जी, आचो नाम रे। आचो नाम रे, आची आची बोला और नाम कारण विचारते बोल। सांगणे, जो लोकुन मालम छेनी, जेन भार कारण का, तो लोकुनी मालम छ की येड्यात छ काई ना काई। हा, डोकरा। बरे काई छेनी, घाले रन नु काले रन नु घाले। हा, गीत गाव नी। उभं सविता न मारव्या म्हणत काई या, आणि कुणी? करे से ना, ए, आपणे भजन घणा वेळे वेगो छे। आनु लागो रे दयाळु भजन।